पिंकी और कार्बो। पिंकी यानी अपन वंडर गर्ल बहुत प्यारी बिया। उस सबके लाडली बिया। बच्चा सबसे लेके बड़ा तक सब लोग ओकरा पसंद करत रहले, काहे कि ऊ सबके सहायता करत रहे। अरे रे, चारों ओर गाड़ी गाड़ी बा। इस सिग्नल के तो हमरा कुछ समझे ना आ रहल। अब हम का करी? वंडर गर्ल प्लीज हमरा के बचा ला। तभी सामने से एगो चमकीला ड्रेस में वंडर गर्ल दौड़ के आवेले और ऊ बच्चा के सिग्नल पार करवावेले। थैंक यू वंडर गर्ल, तू बहुत अच्छा बाड़ू। तू आज हमरा के मुसीबत से बचा ले लो, न तो आज तो हमारा एक्सीडेंट ही हो जात। हम बहुत डर गए रहनी। टेंशन मतलब वंडर गर्ल बाड़ी साथ, तो डरे के कौन बात। तभी अचानक वंडर गर्ल के कान में आवाज सुनाई देवेला। अरे बचावा, केहू हमरा के बचावा, हम नदी में डूब रहल बानी। नदी के चारों तरफ सब लोग इकट्ठा हो जाएले और लोग फोन से वीडियो निकालत रहले। अरे कोई बचावा के, अरे वो मर जाई, वो डूब जाई, कोई तो बचावा के। एक बच्चा नदी में डूबत रहे, पर केहू भी ओकर मदद खातिर ना आवत रहे। हर कोई डूबत बच्चा के बचावे खातिर एक दूसरा से कहत रहे, लेकिन केहू भी ओकरा बचावे खातिर खुद नदी में ना जात रहले। तभी पीछे से अपन वंडर गर्ल दौड़त दौड़त आइल। टेंशन मतलब तोहार वंडर गर्ल अब आ गइल बाड़ी। और ऊ जोर से नदी में छलांग लगैलस। नदी के गहराई बहुत ज्यादा रहे, लेकिन जैसे तैसे वंडर गर्ल ऊ बच्चा के बचा लेलस। थैंक यू वंडर गर्ल, थैंक यू सो मच। वंडर गर्ल हमेशा अपन जान के जोखिम में डाल के मुसीबत के सामना करत रहे। एक शाम अचानक घना बादल घेर आइल और बिजली कड़के लागल। वंडर गर्ल के खतरा महसूस भइल। ऊ ऊंचा बिल्डिंग पे जाके बैठ गई। ऐसा लग रहल बा कोनो अलग ग्रह के प्राणी पृथ्वी पर आयल बा। कहीं वो हमनी के पृथ्वी पर हमला ना कर देवे। हमरा पृथ्वी वासियन के बचावे के होई। ऊ चारों तरफ देखलस, कोनो खतरा महसूस ना होखत रहे। यही से वो लौट गइल। दूसर दिन एक जगह चोर बच्चा के डरावत रहले। ए बच्चा लोग, वहाँ कहाँ जाता रहा? यहाँ आवो। ना अंकल, हमनी लेट हो रहल बानी। अरे इला चॉकलेट खा। तभी राजू चॉकलेट खाए खातिर आगे बढ़ल, त राधा ओकर हाथ पकड़ अरे रुक लेवेले। जा राजू, तरह की याद नहीं खे। मम्मी कहले रहली अगर केहू अनजान व्यक्ति चॉकलेट देवे तो खइया मत, सीधा घर आ जाइया। अरे बाकी हमरा कैडबरी बहुत पसंद बा। अरे कोनो बात नहीं बच्चे लोग, आगे आ जा, ले लो कैडबरी ले लो। जैसे जैसे राजू आगे बढ़ेला, उस सामने वाला आदमी ओकर हाथ पकड़ के खींचे लागेला और दूसर आदमी अपन गाड़ी शुरू करेला। तभी राधा जोर से चिल्लाए ले, अरे केहू बचावा हमनी के। वंडर गर्ल प्लीज हमनी के बचावा। वो दोनों आदमी राजू और राधा के किडनैप करे के कोशिश करत रहले। वो दोनों के आवाज सुन के वंडर गर्ल हवा में उड़ के फौरन वहाँ पहुँचेले। लेकिन ई का वहाँ तो पहले से ही कोनो और मौजूद रहे, जौन चमकीला कपड़ा में बिल्कुल वंडर गर्ल जैसन दिखत रहे। ओकर आँख नीला नीला और कद से अपन वंडर गर्ल जितना। ओकर मुंह कोनो नकाब से ढकल रहे। वो आवत ही वो किडनैपर के जोर से घूंसा मारलस। वो आदमी जोर से पीछे गिर गई। अरे भाई क्या हुआ, तू काहे मारा तड़ा? फिर वो लड़का गाड़ी में बैठल किडनैपर के जोर से बाहर खींचेला और जोर से हवा में घुमा घुमा के फेंक देवेला। पहला किडनैपर ओकरा तरफ चल के आवेला, लेकिन चमकीला कपड़ा वाला पास में पड़ल कचरा के डब्बा अपन शक्ति से बिना हाथ लगवले हवा में उठा लेला और ओकरा ऊपर गिरा देवेला। एकरा देख के राधा और राजू हंसे लागेले। वो अपना आप के संभाल के आगे बढ़ेला, लेकिन नकाब पोश लड़का एक बड़ा सा दीवार ओकरा सामने ओकरा बीच में खड़ा कर देवेला। एकरा देख के राधा और राजू हंसे लागेले। वो नकाब पोश लड़का अपन आँख बंद करेला और अपन सारा ध्यान लगा के एगो आग के गोला हाथ में तैयार करेला। और जैसे ही वो आग खुलेला, वो दीवार झट से वो आदमी के ऊपर गिर जाएला। वो आग के गोला वो आदमी के तरफ फेंकेला। ये सब देख वो दोनों किडनैपर वहाँ से भाग जाएले। वंडर गर्ल ये सब देख के हैरान हो जाएले। वो नकाब पोश लड़का राधा और राजू के तरफ बढ़े लागेला। वंडर गर्ल के लागेला वो नकाब पोश लड़का वो दोनों खातिर खतरा बा। यही से वो ओकरा तरफ दौड़ के ओकरा पीछे ढकेल देवेले और वो नकाब पोश लड़का उठ के अपन शक्ति से वंडर गर्ल के हवा में उछाल देवेला। अब वो लड़का और वंडर गर्ल के बीच मुकाबला शुरू हो जाला। काटा के टक्कर भइल।
तभी वंडर गर्ल अपन शक्ति से ओकरा एक जगह रोक के पूछेले। के बाड़ा तू? वंडर गर्ल के शक्ति के कारण ओकरा बहुत दर्द होखत रहे। वो दर्द में रोवत रोवत बोललस, हमार नाम कार्बो बा। हम ब्रह्मांड से आयल बानी। हमरा वंडर गर्ल से मिले के बा और ओकरा ब्रह्मांड से लायल शक्ति देवे के बा। वंडर गर्ल झट से ओकर आपन शक्ति से मुक्त कर देलस। उ धड़ाम से नीचे गिर गईल। वंडर गर्ल हंसे लागल और उ कहलस, हम ही बानी वंडर गर्ल। का सचो तू वंडर गर्ल बाड़ू? हमरा तो यकीन न हो रहल कि तू हमरा के मिल गइलू। हाँ, हम ही दुनिया के रक्षक द वंडर गर्ल बानी। बाकी तू ब्रह्मांड से यहाँ काहे आइला और तारा हमरा से काहे मिले के रहे? ब्रह्मांड से हमरा कुछ शक्ति तारा देवे खातिर यहाँ भेजल गइल बा। का हमरा के और शक्ति मिले वाला बा? एकरा से हमरा के बच्चन के बचावे में मदद होई। तू दीवार कैसे खड़ा कर देला और वो आके गोला? उहे तो सारा शक्ति हमरा तरह के देवे के बा और एगो लाइटनिंग स्पेल भी बा जे भी बच्चा लोगन के तकलीफ दी है ओकरा ऊपर तू बिजली फेंक सकेलू। वाह! तभी वहाँ गोलू पहुँच गईल। कार्बो के वहाँ देख के गोलू बहुत डर गईल और ऊ अपन वंडर गर्ल के पीछे छुप गईल। गोलू डर के पूछलस, के बा? अरे पट्टू, डरे की जरूरत नहीं खे। आगे आजा, ई हमार दोस्त बा। हाय, हमार नाम बा कार्बो और हम आइल बानी ब्रह्मांड से। ब्रह्मांड से? हाँ, हमरा कुछ और शक्ति देवे के खातिर ब्रह्मांड से आइल बा। कौन सा शक्ति बा एकरा पास? हमरा पास लाइटनिंग स्पेल बा जेकरा से तू बिजली क्रिएट कर सकेला। पता बा, हम अपन एगो उंगली से दरवाजा भी खोल सकेनी। अगर केहू किडनैप होके और वो जगह तारा पता चल जाए तो तू बिना चाबी के भी ओकरा खोल सकेला। अरे वाह! ई तो बहुते मस्त बा और हम बिना हाथ लगैले कोनो भी चीज हवा में उछाल सकेनी। ये देखा। कार्बो बाजू में पड़ल सारा पत्ती के हवा में उछललस और ऊ हवा में डांस करे लगले। वाह! ई तो एकदम मस्त बा। तब तीनों हंस पड़ले। ई सारा शक्ति तू हमरा देवे वाला बाड़ा? हाँ, यही से हम आइल बानी। लेकिन यहाँ तू ही हमरा अपन शक्तियन से बेहाल करत रहलू। हमरा माफ कर दिया। कार्बो अपन जादुई शक्ति दिखा के गोलू के और पिंकी के अचंभित कर देलस। वो ब्रह्मांड से लाइल शक्ति के पिंकी के यानी अपन वंडर गर्ल के दे देलस। हमार काम हो गइल। अब हमार वापस जाए के समय आ चुकल बा। कार्बो अपन घड़ी के 3 बार घुमैलस और ऊ फुर से आसमान में उड़ गई ब्रह्मांड के तरफ। पिंकी और गोलू ओकरा देखत रह गईले।